मैया की, बोला बोला सूरज देवता की। सुना सिपुली सजाता धादी चुनरी ओढ़ाता दादी दौरा के ऊपर जरा दिया हाथे बोला दादी सूरज को सैया जल्दी पियोरी पहिरला एहु पिया जल्दी पियोरी पहिरला एहु पिया जल्दी पियोरी पहिरला। छठी माई के कृपा हमरा ऊपर जरता भक्ति में मनवा माई के जय जय करता। सोढ़िया पहिरा निमने निमने कुल्हिया सोटने निमने निमने कैले तू बारू बारत रही हा जुग जुगले करत बिहसत हमनी के रही जिया दे होई त कैसे रख दिया ये जल्दी पियोरी पहिरला एहु पिया जल्दी पियोरी पहिरला एहु पिया जल्दी पियोरी पहिरला। पूजा कमेटी के सेवकन से अनुरोध बा कि तनी छोट छोट लड़कन पर विशेष ध्यान रखे के बा। लौकता न बबुआ बोला गईल बा कहाँ कोसिया के उखिया कलसा धईल बा कहाँ बोला दादी बबुआ संगे संगे गइले घाटवा संगे संगे अच्छा बिने बिहारी पवन सूरज डूबेरे गगन माई के बिलैया बोलावत बिया हो खत दे नहीं दर्शन हो पाए जल्दी पियोरी पहिरला एहु पिया जल्दी पियोरी पहिरला एहु पिया जल्दी पियोरी पहिरला। इस जुलाई